डीजे डीजे संदीप बाबू संदीप बाबू मोतिहारी मोतिहारी भौजी सारा तोर देहिया में बोलो गईल भौजी सारा तोर देहिया में बोलो गईल कावन जड़ी सुमलू लाई काट बोलो गईल कावन जड़ी सुमलू लाई काट बोलो गईल कावन जड़ी सुमलू लाई काट बोलो गईल संदीप बाबू संदीप बाबू मोतिहारी मोतिहारी बबुआ के चलते भौजी बड़ा दुख कटलू आये करे तो चलते भौजी भाड़ा कितने भकलू ये करे तो चलते भौजी भाड़ा कितने भकलू बबुआ के चलते भौजी बड़ा दुख कटलू आये करे तो चलते भौजी भाड़ा कितने भकलू पूरा गहुआ नगर हाला चाल हो गईल पूरा गहुआ नगर हाला चाल हो गई तकावन जड़ी सुमलू तकावन जड़ी सुमलू लाई का डबल हो गई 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 संदीप बाबू संदीप बाबू मोतिहारी मोतिहारी सही सही बताओ भौजी हवे कौन मोहन तोर लागत नगेंदर जी के बनले बारू जंतर लागत नगेंदर जी के बनले बारू जंतर सही सही बताओ भौजी हवे कौन मोहन तोर लागत नगेंदर जी के बनले बारू जंतर तो पूछे दिन